ओम साईं राम, ओम साईं राम, ओम साईं राम। अॼु अचो त असां सभु गॾिजी लाल साईंअ खे जो पलव पायूं ऐं गुरु नानक देव जी अरदास कयूं, जीअं हिन ॾुखे वक़्त में अची करे असांखे मदद कनि, असांखे सहाई थियनि ऐं असांखे हिन ॾुखे वक़्त खां पार लॻाइनि। ओम साईं राम। पलव जे पाईला ओ तुंहिंजा खावंद ख़ाली न करे, आसाऊं आहियूं लाल आसाई वरनाम जा, जंहिंजी पत पाणीअ ते तंहिंजा सला थियनि सावा, तुंहिंजे बिना असांजो दां केरु भरे दाता, उहे कम करियूं लावा सभु साहिब खणी सवला करी, अचनि जे आस करे लाल तो वटि घोट घणा, ॿिया बि ॾातर ॾेह में का तो में मर्ज़ मणिया, ॿिया जोशी जिंग घणा तूं त कायम आ कल जुग में, दुल्ह तुंहिंजे दर ते आहे छो ॿारनि जो भाग, वेठो आहीं त सॾु ॾे जे सूम्ही आहीं त जाग, पंहिंजे संगत खिला जो सवाली तुंहिंजे दर जा, ॼाओ पुट दरिया खे जंहिंजो नाव रखियऊं नारो, वहे थो विजुद मां मुंहिंजो सांवल सो भारो, जिते पैसे पाव मखण जो ॿेड़ी टके गुलनि खारो, मुंहिंजो सांवल सो भारो जो ॾींदो दां संगत खे, छो त तुंहिंजे गंज में आ कमी कान काई, तुंहिंजो दर सखा जो खुलियल आ सदाई, करी शाह प्यादा ॾी प्यादनि खे शाही, जेका तुंहिंजे मन में थींदी नेठि साई, तुंहिंजे दर तां सवाली वञे कोन ख़ाली, जहिड़ी आस जंहिं मन में लालण तहिड़ी तो त पुॼाई, बोल सखर झूलेलाल की जय, जहिड़ो तुंहिंजो नाम मां तहिड़ी बांझ पिनाए, तूं थंबो तूं थूणी तूं छपर सुहिणा छां, आओ पुॼारो कहाँ जो तोखे मालूम ॿेली सभ का, न को भित न को भरोसो न को बल थम ॿियो, ही नंग निमाणे जो अची पालन तोए पियो, अची बल दियो गुरु नानक शाह निमाणनि ते, दातार त तूं ॿिया त मिड़ियो ई मंगणा, मींहं मुदाय ता वसना पर सदा वसी तूं, जे घर अची मूं त मीराणी मां आहियां, बोल गुरु नानक देव की जय। तातनि जा जाती चओ झूलेलाल बेड़ा ई पार, भॻवान गुरु नानक देव झूलेलाल सभ जूं मुरादूं पूरी करे। ओम साईं राम, ओम साईं राम, ओम साईं राम।